कि कायनात में सबसे बड़ा अल्लाह है और अल्लाह के बाद अगर कायनात में किसी का तसर्रुफ काम करता है तो वो मेरा नबी है और नबी के बाद अली है। अफदलुल बशर बादल अंबिया बित्तहकीक अबी बकर सिद्दीक। नबी पाक अलैहिस्सलाम जे आलिमन जो, वलियन जो, गौसन जो, कुतबन जो, दरवेशन जो, सभिनी जो इन ॻाल्हि ते इत्तिफ़ाक़ आहे त सारी दुनिया में नबियनि खे छॾे बाक़ी नबियनि खां बाद में दुनिया में जेकॾहिं का हस्ती अफ़ज़ल आहे त उहा हज़रत अबू बकर सिद्दीक जी ज़ात आहे। ईमान आण में बि सभिनि खां अव्वल। चओ सुभान अल्लाह, ॾाढे चओ सुभान अल्लाह। इस्लाम जी मदद करण वारनि में बि सभिनी खां अव्वल। मुंहिंजे हबीब जे हिन दुनिया मां बुके मटाइण खां पोइ मुस्तफ़ा जे रोज़े में दाख़िल थियण में बि सभिनी खां अव्वल। क़यामत जे ॾिहाड़े मुंहिंजा प्यारा दोस्तो अज़ीज़ो, जॾहिं उम्मत खे हिसाब किताब लाइ सॼो वेंदो त सभिनी खां मुंहिंजे महबूब जे उम्मत मां हिसाब लाइ बि अबू बकर अव्वल हूंदो। जमल अल्लाह जी ज़ात बाबरकात रसूलुल्लाह जे उम्मत जे लाइ जन्नत जो दरवाज़ो खोलींदो त महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे उम्मत मां पहिरो उम्मती अबू बकर जन्नत में अव्वल वञण वारो हूंदो। हिकिड़े ॾिहाड़े मुंहिंजो मदीने वारो साईं वेठो हो, सहाबी सगुरा बि वेठा हुआ, सिद्दीक अकबर बि वेठो हो। नबी करीम अलैहिस्सलाम फरमायो त क़यामत जो ॾिहाड़ो थींदो, जन्नत खे जुदा जुदा दरवाज़ा आहिनि, के ओलाहूं, के ओभारऊं, के ॾखणऊं, के उतरऊं, चारई तरफ़ दरवाज़ा आहिनि ऐं उहे दरवाज़ा मुक़ररु आहिनि। निमाज़ पढ़ण वारनि खे फलाणे दरवाज़े तां सॾु थींदो, रोज़े रखण वारनि खे रैयान दरवाज़े वटां सॾु थींदो, सखियुनि खे फलाणे दरवाज़े वटां सॾु थींदो, आलिमनि खे फलाणे दरवाज़े वटां सॾु थींदो, तहज्जुद गुज़ार वारनि खे फलाणे दरवाज़े तां सॾु थींदो, ख़ैर ख़ैरात करण वारनि खे फलाणे दरवाज़े तां, ज़कात ॾियण वारनि खे फलाणे दरवाज़े तां, हज करण वारनि तां फलाणे दरवाज़े तां, मिसकीननि ग़रीबनि खां पुछण वारो, ग़रीबनि जे हाल लहण वारो, उन्ही खे फलाणे दरवाज़े तां। माना दरवाज़ा मुक़ररु हूंदा, बाबा तूं हितऊं अचिजां, तूं हितऊं अचिजां। ईअं नबी साईं ॿुधाईंदा रहिया, ॿुधाईंदा रहिया। सहाबी चुप कयो वेठा हुआ। जंहिंमहिल महबूबनि करीमनि ख़ामोशी अख़्तियार कई त अबू बकर सिद्दीक चयो, सुहिणा ॾाढे चयो, ज़ोर सां चयो सुभान अल्लाह। ऐं सुहिणा नबी जी अबू बकर छा आहे? चईसि अहिड़ो बि को माण्हू हूंदो जंहिंखे सभिनी दरवाज़नि तां सॾु थिए। सभई चओ सुभान अल्लाह। ज़रूर को तव्हांजे उम्मत में अहिड़ो बि त हूंदो न साईं, निमाज़ीअ खे निमाज़ वारे दरवाज़े तां, हाजीअ खे हज वारे दरवाज़े तां, तहज्जुद पढ़ण वारे खे तहज्जुद जे दरवाज़े तां, ज़कात ॾियण वारे खे ज़कात जे दरवाज़े तां, जिहाद करण वारे खे जिहाद जे दरवाज़े तां, ईअं जुदा जुदा सॾ थींदा। पर को अहिड़ो बि हूंदो जो सभिनी दरनि तां सॾु थिएसि। हुज़ूर खिली ॾिनो, पाण फरमाइनि था अबू बकर उहो तूं हूंदे, उहो तुंहिंजी ज़ात हूंदी सिद्दीक, जो तोखे हर दरवाज़े तां सॾु थींदो, छो त अल्लाह पाक जी ज़ात सभु दुनिया।